बाप रे बाप, है मालदेव कम फर रहा सारा लॉकडाउन में झाड़ दहले सन। ए काका तारा एक टेंशन बा का बात जान लो। हाँ बोला। टिकटॉक बंद हो गई। बंद हो गई? अब सब लोग मर जाई। मर जाई? पहले कोरोना मुआला सा, अब टिकटॉक मुआई रे दादा। काका काहे रोत रह? का बोल बा के मर गइल बा का? नहीं बाबू। हां तो काहे रोत रह? मरल नहीं खे। हाँ। अब मरी। का है? सुनो तन से टिकटॉक बंद हो गइल तो लोग मरबे नु करी। अच्छा तारा से के कहल कि टिकटॉक बंद होला से लोग मरे लगी। तारा का बुझाता एकर मतलब तू कुछ न खजानो। हम सब जानता नहीं। तारा से के कहल कि टिकटॉक बंद भइला से लोग मर जाई। बोला बोला के तरह से बताओ लो। हने बड़ा घाम लागता चलो आओ होने तरह बताओ तो आओ। आओ बताओ। सुनो टिकटॉक से तू जियता रह, हमू जियता नहीं। अब टिकटॉक बंद हो गइल, तू मर जाइबा, हमू मर जाए, सारा गांव के लोग मर जाए। बुढ़ापा में पगला गइल बड़ा का? हां सठिया गइल बड़ा। हम पगला गइल बनी। पगलाई नहीं खो। हां हम पगलाइल बनी। तारा बुझात नहीं खे पूरा सारा जिला जवार मर जाई, यूपी या बिहार मर जाई, दिल्ली बॉम्बे के पूछे सारा सरकार मर जाई। हाँ सरकार मर जाई? सरकार तो टिकटॉक बंद कर ले बा, तू को तरह सरकार मर जाई। अच्छा तो तू हमरा से मजाक करत रह। कोरोना और टिकटॉक सरकार के रोकला से रोकाई। अरे मर्दबा कौन तार बीपी बढ़ा के चल गइल हो? इतना रोबो तो हार्ट अटैक हो जाता है। हमारा रोआ के प्रैक्टिस बाटे जदलो। हमार बाबा बोले तो अब रोनी, हमारी या बोली तो अब रोनी, हमार बाबूजी बोले तो अब रोनी, माई बोलस हमरा के मौत सिखावा रोवे के। रोवा रोवा तो रह रोवा रोवा। ए काका एगो बात बताओ कि कौन तरह के कोई के चल गइल कि टिकटॉक बंद भइला से लोग मर जाई? विवेकवा आई रहल सा, उहे कहला सा कि टिकटॉक बंद हो गइल, अब सब लोग मर जाई। अच्छा विवेकवा अब सुनो हम बताओ तनी। उ तो अपने टिकटॉक बनावेला आ उ अपन टेंशन तारा के देके चल गइल हो। आ तू वही बरा से रो रो के बुरा हाल बनोले बड़ा पन। रोवा तनी ऐसे कि सारा लोग मर जाई। ए काका काहे रोता रहो? टिकटॉक बंद हो गई, अब सब लोग मर जाई। ए अखिलेश भाई अइला तो अच्छा कइलो है ना। अब इनके के समझावा आइल हो विवेकवा आ कह के गइल हो कि टिकटॉक बंद हो गइल, अब लोग मर जाए। वही बेरा से पुक्का फाड़ के रोता रे, मानता नहीं कौन समझता नहीं। समझावा इनके। ए काका तू काहे के रोता रहो? जन टिकटॉक बानू ई चाइना के हो, यही से सरकार एकरा के बंद कर देले बा। तो ई चाइना का कहला ए बाबू? तू लड़का से जवान हो गेला आ जवान से बूढ़ हो गेला, अभी तक ले तारा ना बुझाइल कि चाइना कौना चीज के कहल जाला? चीने के नाम चाइना हो। चीन के नाम मत हमरा सामने, हमेशा हमसे झगड़े करत रहता है। लो ए काका तो उहे नु झगड़ा हवा के नाम चाइना हो। हां ओकरे नाम चाइना हो। हाँ ओकरे नाम चाइना हो। आ देख तू रो मत, जान लो एकरा से केहू ना मरी। आ काका तू रो मत, जान लो। आ ये टिकटॉक से केहू मरी ना, जान लो। दिमाग मत खपावा ज्यादा।
कैसे ना मरी। वही बेरा से हमारा खखोर ले बड़े, अब तू खखोरवा अब। तू चुप रह जान लो, ठीक बा। ठीक बा। ए काका, चाइना जोन बॉर्डर पर झगड़ा बढ़ेला स, एकरा चलते अपन सरकार है टिकटॉक ऐप के साथ बहुत सारा ऐप बंद कर दिला स। तो टिकटॉक का होला ए बाबू? तारा ही टिकटॉक मालूम नहीं है, खाली रोए के जाने लो। हैं? तो समझा दो कि खाली डोजे देबो। ए काका तू रो मत, तारा का अभिनव समझाओ तनी। ए मोबाइल बनू, ए मोबाइल में अपना देश के सारा लड़का लड़की एमे वीडियो बनावे सन, नाचे ले सन, गावे ले सन, सब कुछ करे ले सन, जान लो। एकरा चलते अपना देश के बहुत सारा पैसा चाइना में चल जाला। यही से सरकार ए ऐप के बंद कर देला स, बुझलो? जब अखिलेश भाई पूरा तरह का समझा दले तब करो तरह पगला गइल बड़न, पगला गइल बड़न। हमेशा रोतनी कि हो जय प्रकाशवा बारू जय प्रकाशवा हमरा लगे रोज आवत रहो। अब 5 रुपया खोइनी लेके आई या रोज हमरा साथे वीडियो बनावत रहो। अब पूछे हम तो कोई जे टाइम पास करो तनी। ए काका, वो टाइम पास ना करतल स, तारा के बेवकूफ बनावत रहल स। ओकरा के नु टिकटॉक वीडियो कहल जाला, वे टिकटॉक वीडियो बनावत रहल स। अब का भइलो, अब काहे रोवत रहो? ऊ साला हमरा संगे बड़ी घात कोइले बा। ई वीडियो बना के सारा अपना देश के पैसा चाइना भेज देले बा। ओ साला के ना छोड़े, बुझलो? ए काका, तू रो मत, जान लो। तू रोते रोते मर जइब, जान लो। अब छोड़ जोन भइल तन भइल। अब हम सरकार पर केस करे। ओए सरकार पर काहे केस करबो? सरकार टिकटॉक बंद कर दहलस, हाँ। हैं? ओकरा के पकड़े के चाही, पीटे के चाही, आ फांसी पर लटका दे के चाही। ए काका, तू सही में पगला गेल बड़, जान लो। है टिकटॉक कोनो आदमी ह कि फांसी पर लटका देब, आ जेल में डाल देब, आ मार देब, आ मुआ देब? हैं? तो ये आदमी ना हो तो जेल में काहे बंद बा? ओए साफा लोले हबो। टिकटॉक जेल में बंद बा, के कहला तरह से बंद हो गइल बा। हट बोलो एक कहीं तो टिकटॉक चलते नहीं के बुझाता टिकटॉक बंद हो गइल का हो। अब हम केले का वीडियो बनाए। अब के तो टिकटॉक बने हो काका। मन करता मार के जियान कर दी। ए काका रुको, ई खाली चाइना में पैसा नहीं भेजले, ई 10 लाख रुपया कमैले पड़े। 10 लाख। ए अखिलेश भाई, काका के काहे चढ़ावत रहो? कमैले रहती काका तो हइये दशा रही। सुनो, चुतिया बनावता रहो। आ हई मारुति कारवा कहाँ से खरीदले बड़ो? और चौरा में 5 काटा कहाँ से लिखैले बड़ो? इनका का तो सुरतिये पर रख दे, सुरती बीड़ी को। हाँ? ते हमारा से इतना गद्दारी कैले बड़ी, बोल हमार हिस्सा देवे कि ना देवे? आय ए काका, हेलो के फेर में पड़ल बड़ो। ई लो हमार पुरान दुश्मन हलो। ताहरा हमरा पर भरोसा नहीं थे, हम बेईमानी कैले बनी। ए काका, एकरा पे विश्वास मत करियो, ई पक्का गद्दार हो, जान लो। एकरा से हिस्सा लो, अना त एकर व्यवस्था करो, जान लो। गेल है ये हमरा के सुरतिये पर रख देले बा, एकरा के छोड़न थोड़े। अरे भाई, अरे बाप रे बाप, अरे भाई। सब तोरे लोग के चलता है होता। तार लोग के देख ले, जाओ खा लो, खा लो, जाओ। देख ले। का हो राजेश भाई? मजा मजा आ गइल ना? टिकटॉक तो राजेश भाई बड़ा कमाल कैलस हो। मजा आ गइल। मजा आ गइल। हाँ।